षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुया जपे सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि श्रीमहागणाधिपतये नमो नमः। तो पादारविन्दयोः वेदोक्तसुवर्णदिव्यमन्त्रपुष्पं समर्पयामि, नमस्कारान् समर्पयामि। क्षिपम वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु। षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुया जपे सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि श्रीमहागणाधिपतये नमो नमः। तो पादारविन्दयोः वेदोक्तसुवर्णदिव्यमन्त्रपुष्पं समर्पयामि, नमस्कारान् समर्पयामि। क्षिपम वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु।